अस्सलाम वालेकुम दोस्तों, पंहिंजा ड्रामे जी नई अपडेट में तव्हां सभिनी पहिरीं प्यारनि खे दिलि वारनि खे सिंधी भाइनि खे भली कार उदासी टीवी यूट्यूब चैनल में। त पहिरियों तव्हां सभिनी दोस्तनि खे ईद जूं लख लख मुबारकूं हुजनि ऐं गोश्त क़ुर्बानी जो बि तव्हांखे मुबारकूं हुजनि। सदाईं ख़ुशि हुजो या आबाद हुजो, जिते बि हुजो, मालिक जी छा परछाव में हुजो। हलूं था ख़ासि अपडेट जी तरफ़। दोस्तों, दरअसल जेको आहे तव्हां ॾिठो त हाणे कीअं चाकर ख़ान थोरो मग़रूरी में बि अची वियो आहे। माना हिकिड़ी ॻाल्हि मूंखे वणी, जेको क़ुर शरीफ़ जे करे हुन चाकर ख़ान क़ुर शरीफ़ खे पुठी न ॾिनी, जाबर खे छॾियईं। तव्हां ॾिठो, पर खूनी माण्हू खे छॾिजे न, पर हुन क़ुर शरीफ़ जे करे भले साईं जे करे इहो कयो। बहरहाल हेॾो तव्हां इहो बि ॾिठो आहे त हाणे चाकर इश्क बि लड़ाए थो ऐं एॾा रुंडे वारनि जे ख़ानदान खे धमकियूं बि ॾिए थो। छोकिरी विहांए वेठो आहे, वापसि नथो करे। इन ते तव्हां ॾिठो त कीअं शेरनि वारा अटकिया। यानी ड्रामे जो बसि कमु करे हेॾो फिरी हेॾो बीहे थो, कॾहिं हेॾो फिरी हेॾो, मसिलो हल को नथो थिए। बाक़ी खूनी त खूनी आहिनि, भली 4 खून करे बि बख़्शे छॾियो चाकर उन्ही खे, लेकिन उहे त वरी पंहिंजो प्लान ते वठंदा न। उन चाकर ख़ान मारण जे लाइ कुझु बि हू करे सघनि था। अकबर ख़ान बि माठ में आहे फ़िलहाल। मंसूर ख़ान उन खे चवंदो त मुंहिंजो हाणे वास्तो न थी, तूं ॼाण चाकर ख़ान ॼाण।